ताजी ಸ್ವಲ್ಪ बिझी असांची सो हांव स्टार्ट करता आसा. हरे कृष्णा सगळ्यांकय स्वागत आसा आयचे सेशनाक. वैष्णव भजन संध्या म्हणलेले आज रामनवमी स्पेशल वैष्णव भजन संध्या. फर्स्ट आम्ही मंगलाचरण सांगून सुरू करूया. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. वापस एक पंता स्वागत असं तुमक सगळ्यांकय आमगेले आईचे हे वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक. आईचे टीम असकी की मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राले जन्मदिवस म्हणाल जेरी आधारित जावन श्री रामनवमी स्पेशल जावन असे वैष्णव भजन संध्या तेंतांतू फर्स्टाचे कीर्तन सांगू येता सांची श्रीमती रीना कामत माताजी हांनी रघुपती राघव राजाराम म्हणलेले कीर्तन सांगता सांची हे लक्ष्मणाचार्य हांनी बरयलेले कीर्तन. हरे कृष्ण माताजी स्वागत असं तुमका. हरे कृष्ण माताजी ऐकतच ना मॅम. होय सांगे. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालिग्राम सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालिग्राम रघुपति राघव राजा पतित पावन सीताराम भद्रगिरीश्वर सीताराम भक्त जन प्रिय सीताराम भद्रगिरीश्वर सीताराम भक्त जन प्रिय
सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जानकी रमण सीताराम जय जय राम सीताराम जानकी रमण सीताराम जय जय राम सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम हे रघुपती, हे रघुवंशजा, हे रामचंद्र राजा, हे पतित पावन हांव तुगेले स्तुती करता. मेघश्याम वर्णांत शिलत तुगेल सुंदर अर्च विग्रह तुळसी देविकनी सालिग्राम शिलाकनी गंगामाईक स्तुती करता हांव. हे मंगळकारी गिरीशा, हे सीताराम, हे भक्तजन प्रिय जावन आशिल सीताराम, हे जानकी रमण, हे सीताराम, हे रघुवंश जाता सीताराम हांव तुगेले स्तुती करता जातलस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद. छंद करून तुम्ही एक रघुपती राघव राजाराम म्हणल कीर्तन सांगून एक चांग एक स्टार्टिंग दिलेलं असं आमगेल्या आईचे हे वैष्णव भजन संध्या सेशनाक मस्त मस्त धन्यवाद. ताजे मीनिंग वय तुम्ही बारी चंद कोण सांगिल असं ह्या कीर्तन संस्कृतार आशिल्ले आणि आम्ही हे स्कुलांतनी शिकतना रघुपती राघव राजाराम म्हण सांगून आमकां एक आमके एक कसं डायवर्ट केलेलं आशिल्ले ते एक कीर्तन ओरिजिनल जावन अशें लक्ष्मणाचार्यांनी संस्कृतान बरयलेले तुम्ही ते कीर्तनात सांगून सगळ्यांक धन्य केलेलं आसा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मुखार सोनी आमगेले सेशन्साक भागी जावका म्हण सांगून निमगून घेता. हरे कृष्णा. तशीच आमी अवसर मुखार सोया. दिलेला मस्त मस्त धन्यवाद अवसर दिलेला. हरे कृष्णा. हरे कृष्ण. नेक्स्ट मुखार सोया आमी नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची आमगेली माया नायक माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागत तुमका. तुम्ही मुंबई सुकून जॉईन झाली यांची आणि राघवम करुणाकरम म्हणलेले कीर्तन सांगू ऐल्यांची. स्वागत अस माताजी तुमका. ह्या कीर्तन आहे बाई संस्कृतार आसा. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. ऐक पडतं होय. राघवं करुणाकरं मुनिसेवितं सुरवन्दितं जानकी वदनारविन्ददिवाकरं गुणभाजनं लालिसूनहितैषिणं धनुमत्प्रियं कवलेक्षणं यातुदानभयङ्करं प्रणमामि राघवकुञ्जरम् मैथिली कुच भूषणामलनीलमौक्तिकमीश्वरं रावणानुजपालनं रघुपुङ्गवं मम दैवतं नागरीवनुज बोधनीयकलेवरं सूर्यवंशविवर्धनं प्रणमामि राघवकुञ्जरम् हेमकुण्डलमिण्डितालमलकण्ठदेशमरिन्दमम् शान्तकुम्भमयूरनेत्रविभूषणेन विभूषितं चारुनूपुरहारकौस्तुभ कर्णभूषणभूषितं भानुवंशविवर्धनं
पैठनं प्रणमामि राघवकुञ्जरम् दण्डकाख्यवनेरतामर सिद्धयोगिगणाश्रयम् शिष्टपालनतत्परं धृतिशालितार्थकृतस्तुतिम् कुम्भकर्णभुजङ्गविकल्पने सुविशारदम् लक्ष्मणानुजवत्सलं प्रणमामि राघवकुञ्जरम् केतकीकरवीरजाति सुगन्धिमाल्यशुशोभितम् श्रीधरं मिथिलात्मजा कुचकुङ्कुमारणवक्षसम् देवदेवमशेषभूत मनोहरं जगताम्पतिम् दासभूतभयापहं प्रणमामि राघवकुञ्जरम् यागदानसमाधिहोम जपादिकर्म करैर्विषे वेदपारगतैर्हर्निशमादरेण सुपूजितम् कातवालिनिशोदनम् तैत्रपोदितपालकं प्रणमामि राघवकुञ्जरम् लीलयाखर दूषणादिनिशाचराशुचिनाशनम् रावणान्तकमच्युतं हरियुथ कोटिगणाश्रयम् नीरजानन्दुगन्धरिभुवनाश्रयम् देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् कौशिकेन सुशिक्षितास्त्रकलापमायतलोचनम् चारुहासमनाथबन्धुमशेषलोकनिवासिनम् वासवादिसुरारिणाशासनं नीलमेघनिभाकृतिं प्रणमामि राघवकुञ्जरम् राघवाष्टकनिष्ठसिद्धिदमच्युताश्रयसाधकम् मुक्तिभुक्तिफलप्रदं धनधान्यसिद्धिविवर्धनम् रामचन्द्रप्रतापमादरी सदा जपे रामचन्द्रपदाम्बुज द्वयसन्ततार्पितमानसम् राम नमोऽस्तु ते जय रामभद्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते जय राघवाय नमोऽस्तु ते देवदेव नमोऽस्तु ते देवराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी चंदकोन तुम्ही सांगितलं कीर्तन मस्त चंजाव नाही कला भक्तिपूर्ण भावपूर्ण जेवण तुम्ही इतली चंदकोन सांगला. मस्त मस्त धन्यवाद.
केलाव कडेन वॉइस चिकेलो येईल आशिल्ले ते इत म्हळ्यार नेटवर्काचे असो पुरो नातल्यार म्हळ्यार आमी येद्रा सांगचे म्हणके आसना न्हू आयकूच म्हणके आसना ते कितले म्हळ्यार म्हळ्यार इलेक्ट्रॉनिक डिवायस न्हू कितली म्हळ्यार ताजे ते एक असो पुरो जाल्यार मस्त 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 चेंज करून तुम्ही सांगिल्ले आसा मस्त मस्त धन्यवाद माताजी मुखारसून आमगेले सेशन्साक तुम्ही भागी जावका म्हण सांगून निमगून घेता हरे कृष्णा रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः आता मी नाम रामायण ऐकूया हे रामायण रामायणो वेद समहा म्हणताची वेद समान जावनस रामायण ಅಂತೂ 24,000 ಶ್ಲೋಕಸಂಚಿ ರಾಮಾಯಣ ಅಂತೂ 24,000 ಶ್ಲೋಕಸನು 7 सेशन्स कांड म्हणतांची तसले एक रामायणाचे फस्टाचे बालकांड सांगू येता संची हे एक रामायण लक्ष्मणाचार्य हांनी संस्कृताने बरयलेलं असं रचन केलेलं असं ते अंतुले बालकांड फस्टाचे बालकांड सांगू येता संची हर ग्रेस विनोदवाणी माताजी हरे कृष्ण माताजी स्वागत अस तुमका हे बालकांडांतू रामाले पूर्वजांक गेले थंय सुकून तागेले जन्माक येवचे दशरथ आले तो कशी जन्म आयलो तागेले पूर्वज कोण दशरथ महाराजा खंय तुकून ते पायस मिळले कशी जल्ले कसले म्हळ्यार थंय सुकून येवन रामाले बाल लिहिले आणि ते तुकून आणि तागेले विवाह तायसचे विषयू या बालकांडांत येता आसा ते आम्ही ऐकूया विनोदवाणी माताजी मुखांतर हरे कृष्ण स्वागत हरे कृष्ण मस्त मस्त धन्यवाद म्हाका अवकाश दिला लेका सो आम्ही मस्त थँक्स म्हणताची राधिका भाऊ माताजी का त्यांनी आमकां शिकोवन दिला लेका सो मस्त मस्त धन्यवाद तांकां सो लक्ष्मणाचार्य विरचित नाम रामायण तकून बालकांड संचाक प्रयत्न करता शुद्ध ब्रह्म परात्पर राम कालात्मक परमेश्वर राम शुद्ध ब्रह्म परात्पर राम कालात्मक परमेश्वर राम शेषतल्प सुख निद्रित राम ब्रह्माद्यमरा प्रार्थित राम चंड किरण कुल मंडन राम श्रीमद् दशरथ नंदन राम कौसल्या सुखवर्धन राम विश्वामित्र प्रियधन राम घोरताटका घातक राम मारीचादि निपातक राम कौशिकमक संरक्षक राम श्रीमहदल्लोद्धारक राम गौतम मुनि संपूजित राम सुरमुनिवर गण संस्तुत राम नाविक दाविक मृदुपद राम मिथिलापुर जन मोहक राम विदेह मानस रंजक राम त्रैंबक कार्मुक भंजक राम सीतार्पित वर मालिक राम कृतवैवाहिक कौतुक राम भार्गवदर्प विनाशक राम श्रीमदयोध्या पालक राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हरे कृष्ण मस्त मस्त धन्यवाद माताजी चंदकोन तुम्ही सांगले की बालकांडांत रामू आईलो कैताय जलता गेले वर्डिके तैताय पावले मस्त मस्त धन्यवाद चंदकोन तुम्ही सांगिल्ले वै राधिका भाऊ माताजीन सांगून दिलेले
ते तुम्ही तशीची प्रॅक्टिस केला देखून तुमका इतली चंदुकोन सांगू काही जले आम्ही तुमगेल मुखांतर काही आभारी जाऊन असांची आम्ही सक्कडे की कीर्तन सांगू का राधिका भाऊ माताजीन मस्त आमक शिकयलेलं असं हे एक संदर्भारी तांकां धन्यवाद सांगता म्हळ्यार तांणी इतली शिकयलेलें देखून आमकां जी सांगू जेल्ले म्हणटा तेरा मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा तशीच आमी मुखार सुया बालकांड जतरी नेक्स्ट येता आसा रामायणांतुले अयोध्याकांड अयोध्याकांडांतू ताका रामाक राज्य दिवका पट्टाभिषेक करया म्हणलें एक आलोचना येता दशरथाक रायाक आणि ते करतना तेन्ना हिगेले कैकेयीले मत्सर भाव येता आणि रामाक 14 वर्स अयोध्या सोडून वचूका पडता म्हणलेलें ते एक एक शर्त दवरता ती म्हळ्यार एक कैकेयी सांगता की ताणें 14 वर्स वनवास करका म्हूण सांगून वनवास कर न्हू तिगेल पूत जेल्लो भरताक पट्टाभिषेक करका म्हूण सांगता तशी राम वता थंय वतना गुहाले गुहा ताका नेक्स्ट पंचवटी कापोन व्हरचे तशी तसले एक काणी जाता आसता ते एक सांगूक येता आसांची अयोध्या कांड सांगू येता आसांची स्फूर्तिपै माताजी अगणित गुणगण म्हणलेले तितून स्टार्ट करता आसांचे हरे कृष्णा स्वागत आसा हरे माताजी कृष्ण तुमका माताजी हरे कृष्ण माताजी स्टार्ट करता अगणित गुण गण भूषित राम अवनीत नया कामित राम अगणित गुण गण भूषित राम अवनीत नया कामित राम राका चंद्र समानन राम पितृवाक्याश्रित कानन राम प्रिय गुह विनिवेदित पद राम तत्क्षालित निज मृदुपद राम भरद्वाज मुकनंदक राम चित्रकूटाद्रिनिकेतन राम दशरथ संतत चिंतित रामा कैकेयीतन यार्तित रामा विरजित निज पितृ कर्म करामा भरतार्पित निज पादुक राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी चंदकोन सांगितलंच तुम्ही भक्तिपूर्ण जाऊन मस्त मस्त धन्यवाद मुखार सने आमगे सेशन सहभागी जयाची वय रामाक वनवासा वतना भरताक पट्ट घेवच्या पट्टाभिषेक करू सांगतना भरत ओपवना आणि तो कसं करता हांगा रामाक मेळू येता रामा मेळू येवन रामाले पादुके होर्नु पादुके नंदीग्राम म्हणलेल कडेन तू ते पादुके पशी सकल होडेक फोंड शेकाणू पादुके पशी सकल मुळा बसकती तो होडेक फोंडांत बैसून थंयक आमगेले अयोध्या कांड सरता आणि थंय चुकून मुखार न्हू अरण्यकांड येता आसा अरण्यकांडांतू राम लक्ष्मण सीता तांणी मुखार सून वतांची थंय तांकां अत्री अनसुया हांगेल भेटी जाता थंय सकून विराधाल वध जाता शरभंग मुनीले दर्शन जाता आणि अगस्त्याश्रमा पावतांची थंय तुकून तांणी पंचवटीन तू पर्णकुटीर बांदून थंय आसतना थंय शूर्पणखाले आगमन जाता ती येवन हक्क पळोवन लक्ष्मणा रामा पळोवन तिका मोहित जावन
ताका वार्डे कोरून घेवच्या निमतान तो सांगता राम सांगता ना हांव एक पत्नी व्रत ते देखून म्हाका जायना तूं गेला मगे भावाला निमगू येता म्हणून लक्ष्मणाले पेटयता थंय लक्ष्मणान तिगेले नांकनी चिवेचे तुदी कट करून तिगेले मानभंग करून पेटयता थंय तुकून मागीर वापस सगळ्यांक गोतशे काणी जाल्यार एक जस्ट एक सांगू प्रयत्न केले ती वचून रावणाले सांगता मायाजिंकी जावन मारीच येता मागीर रावण सीतेक घेवन वता तशी रामाल व्यथे थंय सुकून राम तिका सोदिता येता तशी ते एक ऐकूया आम्ही नेक्स्ट अरण्यकांडांतू हे अरण्यकांडाचे कीर्तन सांगू येता सांची हर ग्रेस जय गौरांगी माताजी हरे कृष्णा दंडकवन जन म्हणले थंय तुकून स्टार्ट जाता सर हरे कृष्ण माताजी स्वागत आस तुमका हरे कृष्ण माताजी सगळ्यांक दंडवत प्रणाम हरे कृष्ण दंडकावन जन पावन राम दुष्ट विराट विनाशन राम दंडकावन जन पावन राम दुष्ट विराट विनाशन राम शरभंग स्तुति क्षणचित राम अगस्त्यानुग्रह वर्धित राम गृध्राधिप संसेवित राम पंचवटी तट सुस्थित राम शूर्पणखाति विधायक राम करदूषण मुख सूदक राम सीता प्रिय हरिनानुग राम मारीचातिक कृतासुर राम विनष्ट सीतान्वेषक राम गृध्राद्रिप गतिदायक राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम शबरी दत्त पलाशन राम कबंद बाहु छेदन राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी मस्त मस्त धन्यवाद चंदकोन तुम्ही सांगितलं सर मुखारसून आमगे सेशन सहभागी जावका म्हणून निमगून घेता सर हरे कृष्णा हिची कबंद आले मोक्षही जाता आणि शबरीले शबरीक रामाल दर्शन जाताची अरण्यकांड थंयक कैद जाता नेक्स्ट थंय सुकून किष्किंदा कांड स्टार्ट जाता थंय सुग्रीवालोट मंत्रालोचन करून कशी हे कसले खंय चमकलो म्हूण सांगून पळय सोदून काडतांची तशीची सोदूच खातीर राम सीतेक सोदून काडचे खातीर रामाक सुग्रीवनी कशी हेल्प करतांची म्हणलेले आता नेक्स्ट किष्किंदा कांडांतू आमकां आयकुच्या मेळटा हरे कृष्णा हे सांगू येता असाची भारती पै माताजी अबुधाबी तुकुनु किष्किंदा कांड सांगता असांची हनुमत सेवित निजपद राम हरे कृष्ण हरे कृष्ण हनुमत सेवित निजपद राम नत सुग्रीव भीष्टद राम हनुमत सेवित निजपद राम नत सुग्रीव भीष्टद राम गर्वित वाली संहारक राम वानर दूत प्रेषक राम गर्वित वाली संहारक राम वानर दूत प्रेषक राम हितकर लक्ष्मण संयुत राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम
हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी तुम्ही चंद कोण सांगितलं असं भारतीबाई माताजी मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. मुखार सोने आमगेले सेशन साको भागी जयांची पळया रामाची कितले रामाला शक्ती परीक्षा केली काही आत माताजीन सांगिले हांतू तुकोनो आमका म्हळ्यार अयोध्या किष्किंधा कांडा तुकोन येता की रामाक कितली शक्ती आसा म्हण पळोवचे खातीर म्हळ्यार वालीक मारू जत वालीक मारू जत की म्हण पळोवचे खातीर पुरा रामाल्याची परीक्षा केलेलंच काही सुग्रीवान म्हण म्हणटाची तशी ते जावन जे तरी थंय सकून त्यांनी नेक्स्ट मुखार ते तांकां सोदून गेले की जटायू मेळटा तेन्ना जटायू सांगता थंय सकून मुखार सून चमकला ओ म्हण रावण घेवन चमकला म्हणलेले पुरा थंय कळटा तांकां. नेक्स्ट सुंदरकांडांत ऐकूया आम्ही कसले म्हण सांगून कसं पुरा जल्ले म्हण सांगून सकाळांक गोतसे काणी जलारी गोतस्यो विषय काणी म्हण नाही आमगेले एक आमगेले कसं म्हणचे आमगेले एक आम्ही मुखार सून वचूं काय जल्लेले म्हळ्यार हे पुरा आमगेले मना दवरून आमकां मस्त विशय हांत कळू आसा कशी आम्ही आमगेले जीवन मुखार सून होर येता म्हळ्यार विशयार तेन्ना सुंदरकांड सांगू येता असाची वारिजा कामत माताजी ಕಾರ್ಕಳ ದುಕೋನು ಕಪಿವರ ಸಂತತ ಸಂಸ್ಮೃತ ರಾಮ ते सांगू येता संची हरे कृष्ण वारिजा कामत माताजी. माताजी. हरे कृष्ण. माता दंडवत प्रणाम. कपिवर संतत संस्मृत राम तद्गति विघ्नाध्वंसकराम कपिवर संतत संस्मृत राम तद्गति विघ्नाध्वंसकराम सीता प्राणा धारक राम दुष्ट दशानन दूषित राम शिष्ट हनुमद्भूषित राम सीता वेदित काकावन राम कृतचूडामणि दर्शन राम कपिवर वचना श्वासित राम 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 जय राजा राम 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 जय सीताराम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता गेला हनुमंत पवनपुत्र हनुमान की जय सियावर रामचंद्र की जय. आता पावलींची खै लंकेक लंके पावन त्यांनी कसं पुरा केले कसं पुर पळयले म्हणलेले वारिजा कामत माताजी तुम्ही मस्त चंद कोण सांगितलं सर. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद तुमका मुखारसून गेले सेशन सांस भाग यांची. हरे कृष्णा. लंकेन तो येवन हनुमंत पळयत की तिका एक सीता मातेक अशोकवनांत अशी बसयला एक रुका मुळांत बेजारार बसल्या तीच वैकी नाही की म्हण पळोवचे खातीर होगोर निपोवन पुरा पळयता जाल्यार थंय सीता माताक हेल्प करूंक जटा म्हूण आशिल्ली ते पुरा हनुमंत पळयता आनी रावणान व्हडले एक तागेले वैभव दाखोवचे खातीर आयलो की सीता मातेक आवज होडू रामा लागीं कांय ना ताणें वनासचे ताजे बदलाक तूं मिगेलोट आसला रे तुका हे पुरा वैभव सुख भोग पुरो मेळटा म्हूण सांगून तिकेक कसले लंच दिवचे एक आश दाखोवच्याक आयलो जाल्यार ते खंयचेय हे सीता माता लागी एदुरू ते खंयचेय तेगेले चलनी म्हणलेले सुंदरकांडांत आमकां पळोवच्या मेळटा. आनी तो अक्षय कुमाराल वध करता इंद्रार हे करता आनी रामाले रावणाले सभेन तो प्रवेश करता तशी ते जावन जे तरी राम आणि हनुमंतान बल्लाक रावणान कसे केले हनुमंताले बल्लाक तो उज दिले ते ताणें सगळे लंकेक लंकी जोडून पुरा कोरून मागीर चंद करून गेले सीता माते लागीं चुडामणी घेवन आशिल्लो ते पुरा घेवन वापस खंय राम आशिल्लो थंय रामा लागीं येवन पावता.
तशीची नेक्स्ट युद्धकांड नेक्स्ट आचे युद्धकांडांत युद्धकांड सांगू येता सांची शैला प्रभू माताजी शाद्या तुकुन हरे कृष्ण माताजी स्वागत असतो तुमका. हरे कृष्णा हरे कृष्णा. रावण निधन प्रस्थित राम वानर सैन्य समावृत राम. रावण निधन प्रस्थित राम वानर सैन्य समावृत राम. शोषित शरधीशार्थित राम विभीषणा भयदायक राम. पर्वत सेतु निबंधक राम कुंभकर्ण शिरछेदक राम. राक्षस संग विमर्दक राम अहिमहि रावण चारण राम. संवृत दशमुख रावण राम विधिभव मुख सुर संस्तुत राम. खस्तित दशरथ वीक्षित राम सीता दर्शन मोदित राम. अभिषिक्त विभीषण नता राम पुष्पकयानारोहण राम. भरद्वाजाभिनिषेवण राम भरत प्राण प्रियकर राम. साकेत पुरी भूषण राम सकल स्वीय समानत राम. रत्नलसत् पीठास्थित राम पट्टाभिषेकालंकृत राम. पार्थिव कुल सम्मानित राम विभीषणार्पित रंगक राम. कीशकुलानुग्रह कर राम सकल जीव संरक्षक राम. समस्त लोकाधारक राम सकल जीव संरक्षक राम. समस्त लोकाधारक राम. राम राम जय राजा राम. राम राम जय सीताराम. राम राम जय राजा राम. राम राम जय सीताराम. हरे कृष्णा. धन्यवाद. हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी. चंदकोन तुम्ही सांगेलच तुम्ही केदना आमगेल सेशन सांगतो चंदकोन सांगताची तुम्ही मात नाही सकडे सांगताची जलरी एक मस्त चंदकोन सांगताची मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. युद्धकांडांतू रामान रावणाले वध केले आणि विभीषणाक पट्टाभिषेक केले थंयचे आणि थंय सकून पुष्पक विमानारी सीता कೈ घेऊन म्हळ्यार तिका अग्निपरीक्षे करून सीता कೈ घेऊन अयोध्येक आयलींची येवन भरताले आणि रामाले संमिलन जल्ले आणि नेक्स्ट कसले रामाले पट्टाभिषेक जलचक तेन्ना पट्टाभिषेकन जावन कारसून असे उत्तराखंडांत आमी ऐकूया. हरे कृष्णा. हे उत्तराखंडाचे कीर्तन सांगू येता संची शिल्पा हेगडे माताजी अबुधाबी तुकुन. हरे कृष्णा. आगत मुनिगण संस्तुत राम म्हणलं. हरे कृष्णा. स्वागत माताजी तुमका शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्णा माताजी. आगत मुनिगण संस्तुत राम विश्रुत दशकंठोद्भव राम. आगत मुनिगण संस्तुत राम विश्रुत दशकंठोद्भव राम. सीतालिंगन निवृत राम नीति सुरक्षित जनपद राम. विपिन त्याजित जनक जराम कारित लवणा सुरवध राम. संस्कृत स्वर्गत शंभुक संस्तुत राम. स्वतनय कुशलव नंदित राम. अश्वमेध क्रतु दीक्षित राम. काला वेदित सुरपद राम. अयोध्य जनक मुक्त
मुक्तिदरां विधिमुख विबुधानन्दकरां तेजोमय निज रूपकरां संसृतिबन्ध विमोचकरां धर्म स्थापन तत्पररां भक्तिपरायण मुक्तिदरां सर्वचराचर पालक राम सर्वभवामय वारकरां वैकुण्ठालय संस्थितरां नित्यानन्द पदस्थितरां वैकुण्ठालय संस्थितरां नित्यानन्द पदस्थितरां राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय सीताराम राम राम जय सीताराम इति श्री लक्ष्मणाचार्य विरचित नामरामायण संपूर्णम श्रीरामचंद्र की जय. तशी नामरामायण सांगच्याक अवकाश दिलेला हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभूजी आणि हर ग्रेस सखीचरण माताजी अनंत धन्यवाद सांगच्या. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद. तुम्ही चंदकोन सांगितलंच उत्तराखंड की रामाले राज्य कशी जल्ले रामाले रामराज्य तो कसं पुरा कितले सुभिक्ष जावन आशिल्ले रामराज्य आणि त्याच्यात असताना एक उंगल उंबळतले मडिवाळाले एक उत्तर ऐकून रामान सीतेक म्हळ्यार उत्तर ऐकून म्हळ्यार ताणें दवरले तशी जाल्यार तो म्हळ्यार साधारण मनीस कशी आसूं का म्हणलेले रामान तागेले जिवनान ताणें आमकां वांचून दाखयलेलें आसा सत्यारे वचूं म्हणलेलें हेजे खातीर ते एक उतरा वयरी ताणें गुरबीण जेवन आशिल्ले सीताक वापस राना होन सोडी म्हूण सांगून लक्ष्मणाले सांगिल्लें आसा थंय लवकुशाले जनन जाल्लेलें आसा तांणी वापस हांगा अयोध्येक येवन हे एक रामायणाचे फुल्ल काणी सांगून हे करतना कोण कसले म्हूण सांगून तशी रामाक हे जाता मागीर तांणी ओटो आशिल्लींची सीते भूंय वापस भूंय ओपन जावन सीते भूगर्भाक चमकलेली पुरा आसा तेन्ना मागीर लास्ट वैकुंठाक रामाले आरोहण जाल्लेलें आसा रामो वैकुंठाकाची चमकलेलो आसा ताण वतना कोण जे जाल्यार म्हगेलो टी येता म्हणून सांगिल्लें उत्तर आशिल्लें तशी बाकी जाण लक्ष्मण हांणी पुरा हांगा शत्रुघ्न पुरा हांगा हाचे राज्य पालन करून तांणी आशिल्लींची तशी सांगताची कंकी एकडे ಸ್ವಲ್ಪ चुकलाची हो कितकी क्षम मागता आवडताची म्हळ्यार मस्त गोतना गोतशील कसकी एक ಸ್ವಲ್ಪ सांगूक प्रयत्न केलेलो आसा तुम्ही सकडांनी चंद करून आता हे रामायणाचे 7 कांड तुम्ही चंद करून सांगिल्ले आसा विद्या विनोदवाणी माताजी हरग्रेस विनोदवाणी माताजी बालकांड आणि अयोध्या कांड स्फूर्तिपै माताजी हरग्रेस जय गौरांगी माताजी अरण्यकांड भारतीपै माताजी किष्किंदा कांड वारिजा कामत माताजी सुंदरकांड शैलाप्रभू माताजी युद्धकांड आणि शिल्पा हेगडे माताजी उत्तराकांड तुम्ही मस्त चंद करून हे सांगिल्लें आसा मस्त मस्त धन्यवादो आज रामनवमी जावन आम्ही रामायण पूर्ती जावन ऐकलेल वरी जाल्ले ते एक पुण्य पावन एक वेळ तुम्ही आमकां एक दिल्लेलो आसा तुमकां सकड 7 माताजी सांगय हांव मस्त मस्त धन्यवाद सांगता आसा भागवत पुराण कोंकणी वैष्णव भजन टिमा तुकून वैष्णव भजन संध्या टिमा सुकून हांव धन्यवाद सांगता आसा मस्त मस्त धन्यवाद चंद करून प्रत्येक माताजीने सांगिल्लें आसा तुम्ही अशी सांगू का म्हूण जाल्यार हाजी मागशी तुमकां हे पुरो शिकोवन दिलेले हरग्रेस राधिका भाऊ माताजी का तांकांय हांव मस्त मस्त धन्यवाद सांगता आसा दंडवत प्रणाम सांगता आसा मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. मुखार सुनी तुम्ही सकडांनी आमगेले सेशन्साक भागी जावका म्हूण सांगून निमगून घेता. हरे कृष्णा.
श्रीजी मुखारसुया नेक्स्ट कडेचे कीर्तन संगो येता सांची वारिजा कामत माताजी रामचंद्र रघुवीर रामचंद्र रणधीर मळले कीर्तन संगो येता सांची काकळा दुकुनु वारिजा कामत माताजी हरे कृष्ण स्वागत अस माताजी तुमका हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम। रामचंद्र रघुवीरा म्हणून एक भजन आदर्श प्रतीक जावन आशिल्ले श्रीरामाले महिमानी गुणाचे वर्णन हांतोस हे हांव पूज्य परमपूज्य लोकनाथ स्वामी तांगेले सांगिल हांव आयकून घेवन शिकिल आसा आनी मधुर स्वरा रितांनी सांगिल आसा भारी कोण सांगिल आसा हांव सांगूक प्रयत्न करता। तांत भितर एक रामरक्षा स्तोत्राचे एक श्लोक सांगून घेवन हांव हे भजन म्हणूंक प्रयत्न करता। हरे कृष्ण। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। रामचन्द्र रघुवीरा रामचन्द्र रणधीरा रामचन्द्र रघुवीरा रामचन्द्र रणधीरा रामचन्द्र रघुवीरा रामचन्द्र रणधीरा श्रीराम जय राम जय जय राम। रामचन्द्र मम बन्धु रामचन्द्र दया सिन्धु रामचन्द्र मम बन्धु रामचन्द्र दया सिन्धु रामचन्द्र मम बन्धु रामचन्द्र दया सिन्धु श्रीराम जय राम जय जय राम। रामचन्द्र रघुनाथा रामचन्द्र जगन्नाथा रामचन्द्र रघुनाथा रामचन्द्र जगन्नाथा रामचन्द्र रघुनाथा रामचन्द्र जगन्नाथा श्रीराम जय राम जय जय राम। रघुवीरा रणधीरा रघुनाथा जगन्नाथा रघुवीरा रणधीरा रघुनाथा जगन्नाथा मम बन्धु दया सिन्धु मम बन्धु दया सिन्धु। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे हरे
रामा हरे हरे. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद माताजी. हरे अवकाशात कृष्ण माताजी. भारी सुपर जलाल, भारी लाईक झाला, भक्तीपूर्ण जाऊन भावपूर्ण परत जाऊन मस्त मस्त छंद कोण तुम्ही सांगितलं सर. मस्त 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 धन्यवाद. हरे कृष्ण. आणि रीना कामत माताजीन रघुपती राघव सांगून स्टार्ट केलेले आईचे हे रामनवमी स्पेशल भजन संध्या तुम्ही रामचंद्र रघुवीर रामचंद्र रणधीरा म्हणलेलं कीर्तन सांगून एंड केलेलं स. मस्त मस्त धन्यवाद. आजी भागवहिसिलेले सक्कड नव माताजी सांग